जोहार, सादरी रेडियो में स्वागत। सादरी रेडियो, हमार रेडियो। तो जैसे रौरे मन के मालूम, मौके भी मालूम, हमार समाज एक ठू एखन मस्त स्थिति में आए जाहे। सुपकार काम बढ़िया चला थे। सुबह हमें धीरे धीरे प्रगति करत थी। हमें जतिक बेरा भी भेंट होइल, का बात करील और यार, काम धंधा कैसे चला थे? साधारण तो हमें सादरी सोसाइटी काम में बगरा ध्यान देविल। हमार पुरखा मन भी हमके सिखाए, कमाबे तो खाबे। धंधा के बारे बहुत ज्यादा बात नहीं होल। मोर सादरी सोसाइटी धंधा यानी कि बिजनेस में बगरा ध्यान नहीं देल, बगरा एक्सपीरियंस नखे और कुछ थोड़ा मोड़ा करेल तो बहुत धीरे बढ़ेल, चाहे उके छोड़ दवल जाए। लेकिन रौरे कहू, एक जान आदमी बगरा पैसा वाला, मालदार, धनी का में बने के चांस है? नौकरी में या बिजनेस में? काम में या धंधा में? जरूर इगोट पुख्ता बात है कि सबसे बगरा पैसा है तो उगोट है के बिजनेस में। लेकिन मोर सादरी सोसाइटी बिजनेस पसंद नहीं करेल। का कर, उकर अनेक कारण है। हमें बहुत फेलियर स्टोरी सुनी, लेकिन बहुत सारे सक्सेस स्टोरी एखन बना थे। टीआरए संस्था, जैसे रौरे मन के मालूम, वो अपन आगे भी एक ठो business seminar class करे जाथे और वो बिजनेस सेमिनार में का सिखाल जाई, बिजनेस का लेखन करल जायल, बिजनेस का लेखन बढ़ाल जायल, बिजनेस के शुरुआत दौर का है के, बिजनेस के national international level में कैसे ले जाल जाई, इकर ऊपरे एक ठो fundamental basic class, basic seminar होवी हमीरपुर में। तारीख है के 21 अगस्त, एतवार दिन और समय है के दिन के 1:30 बजे से सांझी 4:30 बजे तक। गेलाक वीडियो में यह सादरी रेडियो में कटिक टाइम गोट गलत रहे से के सुधराल जाते। दूसरा मन के भी के बताए दो आप। और जतेक बेरा हमें बिजनेस के बात करील, loan, bank loan के बारे बहुत बार बार बात निकले और हमार सोसाइटी हमें आदत में नखी कि हमें बिजनेस लेज के अपन लोन लेज के अपन बिजनेस के बढ़ाव। एसबीआई और अलग बैंक ले ऑफिसर आबाएं और उमन हमार लगिन सस्ता में कौन कौन लोन माना है, कैसे ले जाल जायल, कैसे नुके जल्दी से मिलाल जाए, सेकर ऊपरे भी चर्चा करल जाई। हमार कोशिश रही कि हमें रौरे के बैंक वाला से डायरेक्ट लिंक कर दे, जेकर से कि लोन रिलेटेड कुछ भी, लोन संबंधी कुछ भी डाउट रही तो उमन से रौरे बात कर ले आगे चल के और अपन बिजनेस के बढ़ाव। और वहाँ के मन भाग ले जेक पर बाएं, भाग 20 साल से 55 साल, 20 साल से 60 साल सोच दो, सो पुरुष, महिला, छोड़ा छोड़ी मन जे मन बिजनेस करे खोजेन, बिजनेस के बाढ़ करे खोजेन, बिजनेस से माल कमाए खोजेन, बिजनेस से नाम कमाए खोजेन से माना बाएं। बहुत बेर प्रश्न आवेल हमार ठीन जे मैं तो नौकरी करात हो, मैं जाए पारबो कि नहीं? नौकरिया मन भी यहाँ भाग लेजू। का कर की नौकरी में आपके मिलाते हैं कतिक पैसा, 8 घंटा काम करे के लगेल तो पार्ट टाइम हिसाब में तोहार जो नौकरिया है उकर से डबल सैलरी, उकर से double income, triple income, 10 गुना इनकम कैसे लनल जाई, सेकर ऊपरे भी बात करब। एक एक बेर लागेल, मोर ठिन तो पूंजी नाखे और बिना पूंजी के मैं का लेखेन बिजनेस शुरू करबो? रौरे मन यकीन मानू, 500 रुपया, 1000 रुपया, 2000 रुपया, 5000 रुपया लगाए के का लेखेन महीना कर 1 लाख रुपया कमाप, सेकर बारे भी बताल जाई। स्थान है के हमीरपुर आरसी चर्च केर हॉल। समय है के एतवार 21 अगस्त, समय है के दिन के 1:30 बजे से। कटिक आगे आओ आप, रजिस्ट्रेशन आगे शुरू हुई जी, ताकि हमके रौरेमन के class, developmental class एकदम बगरा समय भेटी। तो ई वीडियो के वायरल करब, दूसरा मन के बताब। समय के कटिक बताए देव, 21 तारीख एतवार दिन के 1:30 बजे से हमीरपुर हॉल में हुई। इके जे जे भाई बहन मन बिजनेस करे खोजात हैं, बिजनेस करता है होले बेस होता, बिजनेस के बढ़ाता है होले बेस होता है। इकार ऊपर बहुत वीडियो सादरी रेडियो में आई। आगे के वीडियो के कटिंग ना माना, वहाँ टाइम गलती देवाला है। एतवार दिन 1:30 बजे शुरू हुई। यकीन मानो, इमे ज्वाइन करू, बहुत फायदा भेटे। मालदार एक पीढ़ी होएक पारी। ई प्रयास में रौरे जरूर मदद करो सादरी रेडियो के और सादरी रेडियो के फैलाओ और ज़्यादा से ज़्यादा फॉरवर्ड करो। सादरी रेडियो सुनना जरूरी है। सादरी में ज्ञान, ध्यान, विज्ञान, ऑल इन वन। अब तो माल कमाए, अब तो बिजनेस में नाम कमाए केरवारी। मिलाप, जरूर मिलाप। रौरे के सुझाव मन के नीचे लिखते रहा, रौरे के मतामत कमेंट सेक्शन में देते रहा, लाइक करब, शेयर करब, सब्सक्राइब करब। धन्यवाद।